श्री गंगा दशहरा स्तोत्रम्। ॐ नमः शिवायै गंगायै शिवदायै नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्ये ब्रह्ममूर्ते नमोस्तुते। नमस्ते रुद्ररूपिण्ये शंकर्यै ते नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्ये नमो भेषजमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां विषक्षेष्ट्यै नमोस्तुते। स्थाणुजङ्गमसम्भूता विषहन्त्र्यै नमोस्तुते। संसारविषनाशिन्यै जीवनायै नमोस्तुते। तापत्रितयसंहर्त्यै प्राणस्यै ते नमोस्तुते। शान्तिसन्तानकारिण्ये नमस्ते शुद्धमूर्तये। सर्वंसशुद्धिकारिण्ये नमः पापारिमूर्तये। भुक्तिमुक्तिप्रदायिन्ये भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्ये भोगवत्यै नमोस्तुते। मन्दाकिन्ये नमोस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्ते लोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमः त्रिशूलकसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहुतासनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारायै सुधाधारात्मने नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। वृंहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्रे नमोस्तुते। नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै सुवृषायै नमो नमः। परापरसताढ्यायै तारायै ते नमो नमः। पाशजालनिकृन्तिन्यै अभिन्नायै नमोस्तुते। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उग्रायै शुकजघन्यै च सञ्जीवन्यै नमोस्तुते। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितग्न्यै नमो नमः। प्रणतार्तिप्रभञ्जन्यै जगन्मात्रे नमोस्तुते। सर्वपत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवे नारायणी नमोस्तुते। निर्लेपायै दुर्गहन्त्रे दक्षायै ते नमोस्तुते। परापत्परायै च गंगे निर्वाणदायिनी। गंगे ममाग्रतो भूया गंगे मे तिष्ठपृष्ठतः। गंगे मे पार्श्वये रेधे गंगे त्वत्यस्तु मे स्थितिः। आदौ त्वन्मन्ते मध्ये च सर्वं त्वं गाङ्गते शिवे। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि। गंगे त्वं परमात्मा च शिवस्तुभ्यं नमः शिवे। यदं प्रपठे स्तोत्रं शृणुयात् श्रद्धयापि यः। दशधा मुच्यते पापै कायवाक्चित्तसम्भवे। रोगस्थो रोगते मुच्येत् द्विपद्भ्यश्च विपद्यतः। मुच्यते बदनात् बद्धो भीतो भीते प्रमुच्यते। सर्वान् कामान् वाप्नोति प्रीत्या च त्रिदिवं व्रजेत्। दिव्यं विमानमारुह्य दिव्यस्त्रीपरिवीजितः। गृहेऽप्यखिलतः यस्य सदा तिष्ठति धारितम्। अग्निचौरभयं तस्य न सर्पादिभयं क्वचित्। ज्येष्ठे मासे सिते पक्षे दशमी हरस्तसंयुता। संहरे त्रिविधं पापं बुधवारेण संयुतः।
तस्यादशम्यामेतच्च स्तोत्रं गङ्गाजले स्थितः। यः पठेद्दशकृत्वस्तु दरिद्रो वापि चाक्षमः। सोऽपि त्वत्फलमाप्नोति गङ्गा सम्पूज्य यत्नतः। सोऽपि त्वत्फलमाप्नोति गङ्गा सम्पूज्य यत्नतः।